जय जोहार, मैं हूं तपेश जैन और मोर साथ में, जैसे मैं बोलथों कि छत्तीसगढ़िया में साहू समाज के ऐसे रहिथे, सिधवा सज्जन व्यक्ति रहिथे, ऐसे ही दाऊलाल साहू, ब्लॉक कांग्रेस कमेटी के जो है आप अध्यक्ष हो, वकील हो और जिला साहू संघ में आप संयुक्त सचिव भी हो। अभी चुनाव होवइया है स्थानीय निकाय के, हमन मन छत्तीसगढ़ी में साहू जी से पूछथन कि आपके अभी ब्लॉक में कतेक वार्ड आथे आप मन के? मोर ब्लॉक में अभी आठ ठो ब्लॉक आथे, आठ वार्ड आथे मोर ब्लॉक में, अउ आठ वार्ड में चार पार्षद हमर कांग्रेस पार्टी के हाबे और चार बीजेपी के चार बीजेपी के हाबे। अउ का लगथे, कोई निर्देश मिले हे कि चुनाव के तैयारी बर में का खास चलत हे तैयारी बर? हमर तैयारी ऐसे है, अभी हमर ब्लॉक में डोर टू डोर हमर दावेदार मन ह अपन अपन स्थिति और परिस्थिति के अनुसार प्रचार करत हे। अपन इंट्रोडक्शन हो गए, डोर टू डोर पत्रिका, पाम्पलेट द्वारा अपन अपन माध्यम से पूरा अपन अपन वार्ड में दावेदार लोग प्रस्तुत दावेदार के मतलब तैयारी चालू, तैयारी हो गई कि वो दे रहे हैं, मतलब जा जाके संपर्क करत हैं, संपर्क कर रहे हैं, जनसंपर्क कर रहे हैं। कैसे टिकट मिलही, मतलब, अउ संगठन का करही एमा? देखो, संगठन ह उही ला टिकट दिही, जे ह जितने योग्य प्रत्याशी नजर आही अउ कांग्रेस के प्रति अपन निष्ठा बनाए रखही, उही प्रत्याशी ला टिकट दिही अउ पार्टी के आदेश अउ निर्देश के जो पालन कर सके, ओकर अनुसार ही कांग्रेस पार्टी है। तो मतलब ये लोकप्रियता के कोई मापदंड भी बनाए गए है कि एक लोकप्रिय, ज्यादा लोकप्रिय है तो ओला दे बर है करके, या छवि भी देखबो, कोई जाति भी देखबो, कैसे देखबो? देखो, कांग्रेस पार्टी है जाति पाति के भेदभाव ला नहीं माने। का है, जात पात के राजनीति करबे नहीं करे। हमर जैसे अभी कतेक पार्षद हैं साहू समाज से? साहू समाज से कम से कम आठ। नहीं, अभी आप आठ में से आपके ब्लॉक में? मोर दो पार्षद है, डॉक्टर। और कतेक दावेदारी करत हैं? अभी कम से कम साहू मन है, कम से कम सात आठ साहू दावेदारी पूरे वार्ड में करत हैं? पूरे वार्ड में करत हैं। मतलब सभी वार्ड में करत हैं साहू समाज साहू के? नहीं, जैसे एसटी वाला है, छोड़ दे वाला, वो छोड़ के बाकी जगह बाकी सामान्य जहाँ पे भी पुरुष या महिला है, महिला है, वहाँ पे करत हैं। करथे वो मन। हाँ। ब्लॉक स्तर में का तैयारी चलत है, मतलब बूथ के या वार्ड में का का करत हो आप मन? बूथ में डोर टू डोर पाम्पलेट है या इंट्रोडक्शन, ओकर परिचय पत्र बना है या का अपन कैलेंडर वगैरह बना है। वार्ड स्तर पे डोर टू डोर हर प्रत्याशी है कांग्रेस के, जो दावेदारी करत है, वो मन जात जात है, अपन पहचान बतात है कि इस बार कांग्रेस पार्टी ला जिताओ, जो ओकर शासन है ओकर फेवर में बात करो तो काम ह ज्यादा होही अउ अच्छा होही अउ सुनही। ये कहि के सब अपन अपन दावेदार है, वो अपन अपन वार्ड में, प्रत्येक वार्ड में, अपन आठों वार्ड में है, ओमन जात जात है। का लगथे, कतेक अभी चार हवे तो कतेक आ जाही हो? हम तो चाहबो अभी चार है तो पूरा आठ वार्ड में, आठों वार्ड में हमर कांग्रेस के प्रत्याशी बने, पार्षद बने, अउ वार्ड के अच्छा सेवा करे, अउ नाम चले पार्टी लेवल पे, पार्टी में अपन नाम कमाए। का लगथे इस बार नगरीय निकाय चुनाव में 30 पार्षद, पिछले बार, अभी जो वर्तमान में हवे, 30 पार्षद है 70 में से, बहुमत से दूर है। अगर मेयर के चुनाव होही तो बहुमत चाहिए होता है, कैसे आही बहुमत? जैसे रायपुर शहर में 70 वार्ड है, तो 70 वार्ड में ये चाहबो हमन ह कि 70 में कम से कम हमर महापौर बने, ओकर लायक हमर पार्षद जीत के आए, कम से कम 60 पार्षद बने। ये कोशिश हमर मन के, हमर सरकार ह करत हवे। अउ निश्चित ही हमर सीएम जे प्रकार भूपेश भैया ह काम करत हे, नरवा, घुरवा, बाड़ी, बिजली बिल हाफ, अउ बहुत सारे योजनाएं लागू करे हे, ओकर से बहुत फायदा मिलत हे लोगों ला। अउ लोग, हमन ह डोर टू डोर जात हन ते हमर मन के, हमर सीएम के तारीफ करत हे कि बहुत अच्छा सीएम है। एकर से प्रदेश ह आगे बहुत बढ़ही। अभी हमन ला आठे महीना हो है, 8 महीना में जैसे बिजली बिल हाफ हो गए, किसानों के कर्जा माफ हो गए, तेंदू पत्ता के अब बिक्री होइस हे, ऐसे छोटे छोटे योजना भी लागू करत है। जेकर से आम जनता ला फायदा हो। बहुत अच्छा बात है, आप मन के शुभकामना, आप मन समय दे हो। मोर साथ में दिनेश साहू जी भी है, निशा द्विवेदी है, ओकर भी धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़।